अरे राजवीर, आड़े के करै था? अरे आड़े के करूँ था, तन्ने के बेरा कोनी, तेरी भाभी का इंतजार करूँ हूँ। भाई, भाभी तो आई गई हुई। आई गई हुई? के बोलने लाग रहा तू? उसका तो ब्याह होने लाग रहा है। तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? भाई, उनने गाम में तै आया हूँ, दो चार जने मिले थे मन्ने गाम के, उन तै पूछी थी, बोला न्यू न्यू बात सै। तू यार झूठ बोल रहा है। झूठ कोनी, जाके देख। अरे काजल ने मेरे तै वादा करया था, नू बोली थी, तू 2 महीने फोन कॉल ना करे मेरे धोरै, मैं फर्स्ट आऊंगी और फर्स्ट आंदी ए बाबू के लिए रिश्ते की बात करूंगी, और तू कह उसके फेरे होने लग रहे हैं। वा आगी फर्स्ट वा, छोरी आ, तन्ने बेरा कोनी, वादा किसे गेल, ब्याह किसे गेल। क्यों बावला हो रहा है मेरा भाई? संभाल ले, संभाली जा तेरे पे। सुनील, के तो आज काजल नहीं और के मैं नहीं। मौसा, थम तो न्यू कहते ब्योंत कोनी, थमने तो सुथरा ब्याह कर दिया। बेटा, जिसा होया, पूरी कोशिश करी हमने तो। ठीक सै, बढ़िया काम हो गया। गुंजन, माला दे। ठीक सै, ये तो मेरा देवर भी जेल में बंद हो जाएगा। ले काजल, पहरा दे। काजल! काजल, के करण लाग रही तू यो? राजवीर, मैं नाटी थी मेरे बाबू ने, मेरा जबरदस्ती ब्याह होने लग रहा है। तो के चाल रहा है यो? और कौन है छोरा? वो तो मैं अपनी आंख्यां देखण लाग रहा हूँ, जबरदस्ती हो है अक तेरी मर्जी तै। फिर तू क्या करेगा? बाप सै इसका। मौसा, के चाल रहा है यो? मैं बताऊंगा आपने के चाल रहा है। या मेरे गेली प्यार का ढोंग करण लाग रही है, वो भी पिछले 2 साल तै। मेरे गेली जीण मरण की कसम खा के नै आज इस गेली ब्याह करे है। मेरे गेली धोखा करया नै, तो या धोखा काल नै इसके गेली भी करेगी। के बोलण लाग रहा तू? आराम तै जा, नहीं जत्थू खा के जागा। मैं ठीक बोलण लाग रहा हूँ, अर यकीन ना होता नै तेरी बेबे तै पूछ ले। के है यो? बोलती क्यां तै कोनी बे? ठीक सै, जो हो लिया, लिया, तू जा भाई आड़े तै। हो लिया कोनी, या मेरी ना हुई ना, तो इसने मैं किसे की कोनी होण दूं। ओए! काजल! बेबे! काजल! काजल! इसकै गोली क्यों मारी तने? इसकै गोली क्यों मारी, मैं बताऊंगा। ना, सारी हाण इसमें बड़ी रह। सारा घर में देख्या, के बात, काम करने कोनी के? काम तो लाग रही थी। के काम लाग रही थी? रोटी कोनी पाई, तन्ने न्यू बेरा मन्ने खेत में जाना है। बनाऊं रोटी, 5 मिनट लगेंगे, बना के दे दूं। हाँ, 5 मिनट लगेंगी। सारी हाण का काम हो गया, कद्दे कह लो तने। जमा शर्म कोनी आवे। शर्म ने के बात होगी? कपड़े धोए हैं, ऊपर झाड़ू मार के आई हूँ, पोछा झाड़ू करया नीचे, डबल डबल काम हो जा है। चाहे कितने काम हो जा, लेकिन घर का काम जरूरी हो है। तन्ने न्यू बेरा सवेरे उठ के जागा अगला। हाँ, तो ये बना दूं मैं, चिल्लाण तै के रोटी बन जाएंगी? अक गाम ने सुनाना चाहो हो? गाम ने सुनाना चाहो, तन्ने दिखे गाम, मन्ने गाम दिखे, देख कोड बर हो गया। ये पूरा दिन खेत में न्यू ही बड़ूंगा, भूखा बाणा। बनाऊं। बनाऊं सूं। कदे है ना, कोई काम बिना कहे भी कर दिया कर। मैं मशीन कोनी जो सारा दिन लागी रहूंगी। एक आधा काम तो अपनी माँ ते भी कह सका था, दो रोटी तो वा भी घाल दे, हाथ टूटे थे उसके। इतनी फालतू बोलण की जरूरत कोनी, समझ गई? बुढ़ापा में इब काम करेगी के वा? पूरी उम्र काम करदी रही है, इब तो उसने सांस ले लेण दे। हाँ तो मन्ने पीस दो सारे जने, एक आधा काम उसते ना कहिए, मरे कोनी एक आधे काम में। तू फालतू की बात ना करे, समझ गई? मैं जायज बात कहूँ और जायज बात हमेशा लागे है। या के जायज है? मेरी माँ काम करेगी, तू बैठी देखेगी? तो कितना धंधा फूकूं मैं? दो रोटी तो माँ भी बना सकती। तो तेरे के हो रहा है? तेरा हाड पाटा है के? पाटा है मेरा हाड। इब चाल पड़ी, बना दे रोटी। कोनी बनाती। हाँ, कोनी बनावे। सोड़ सी भर दूंगा, 2 मिनट लागेगी तेरी। लाई हाथ। फालतू की बात करे। आ गई। तेरी खातर देखूं मैं, ये बुरशट पहर रखा है, अच्छी कोनी लागदी। टॉप ल्याऊंगा एक तेरी खातर। बेरा है, मैं कॉलेज में जा रही थी, फिर सीधा घरा चली गई। घरा जाकर नू कह के आई हूँ, अक एक एक्स्ट्रा क्लास है, वा ले आऊँ, जब भाजी आई हूँ। तेरी उस एक्स्ट्रा क्लास के चक्कर में नू तो देख ले, सूरज माथा पर लागण लाग रहा है। घाम में 2 घंटे हो गए मन्ने तेरी बाट देखदी आनी। तो एक बात बता, घाम में मैं ना आई घर ते चालती चालती, 2 किलोमीटर पैदल आई हूँ, ऑटो भी ना मिला मन्ने। तो नू तो देख, तेरे खातर कितना कष्ट ठाण लाग रही हूँ मैं। बस, तू आके ना प्यार ते दो मीठी मीठी बात बोल दे है अर मेरा गुस्सा गायब हो जा है। मन्ने नू सोची थी, आंदी इतनी सुनाऊंगा उसने, पर के करूं, तेरे आगे तो मेरी जबान ना पाटदी। सुनाओगे मन्ने? मेरी कोई गलती हो तो मन्ने सुनाते भी अच्छे लागो। थारे खातर इतना टाइम काढण लाग री, वो कम है के? मन्ने तो कम ए लागे है। 24 घंटे मेरे धोरे बैठी रहोगी ना, तो भी नू लागेगा दिन छोटा है। जब देखूंगी, जब ब्याह के अपणे घरां ले जागा अर 24 घंटे मूरत की तरियां मन्ने देख्या करेगा अर मेरे तै छिक जागा। तो फिर कर ले ना थारे घरां बात, करदी भी तो कोन तू, मैं तो तैयार हूँ। करूंगी, एक बार टाइम आण दे। इबे सही टाइम कोना ब्याह का। इबे तो बाबू होर भी नू कहवै है कि पढ़ाई पूरी हो लेण दो। इबे तो मेरे ब्याह का जिक्रा भी ना चालता घरां। जिस दिन जिक्रा चाल गया ना, उस दिन मैं हिम्मत करूंगी कि मैं बाबू तै कुछ बता दूं। बाकी मन्ने उसकी आंख्यां तै डर बहुत लागे है। कदे अरे मेरे कुछ ना होवे। तन्ने जीता ना मार दे। डरे ना तू, तू हिम्मत करेगी ना तो बाबू भी मान जाएगा। मेरे तै लागता कोना मन्ने, मेरे तै हिम्मत होवेगी, बताया जाओगा। एक काम करो। कोई ना, इस बात ने छोड़ दे आड़े, आपां आगे जाके देख लेंगे, जो होना होगा हो जाएगा, इबे काफी टाइम पड़ा। मैं नू सोचूं था, मैं थारे घरां जाके बात कर लूं एक बार। पागल है के? मेरे बाप के शामी ना चल्या जाइए ना, मैं तो दिखूं ना दिखूं इसका ना बेरा, तन्ने जरूर जीता मार देगा। उसका छो बहुत माड़ा है, मन्ने तो देख राख्या है। गाम में किते कोई बात हो जा ना, अर किसे की छोरी बाजगी, घर में म्हारे में राड़ बाजे है। ठीक सै तो, ना तो तू बात करदी अर ना मन्ने करण देंदी। आजा, चालांगे। आगे कर लेंगे बात तो, चल। बाबू, इनमें हाथ ना मारे, परसों सांप का बच्चा बड़ रहा था, लड़ जाएगा ना, हो जाएगी दिक्कत फिर। भाई, ये जी जनावर हो ना, एक जगह ना टिक्या करें। आज आड़ै हैं, तड़कै उड़ै है। अच्छा, बता के जाएंगे, हम भी जावां हैं भी हड़सा। अरे, ये अपने साथी हैं जमींदारां के, ये आपां ने थोड़ी ना सेधेंगे। तू कोनी मानना बाबू, नकटा माणस है। तू मान गया भाई? मन्ने क्या कर दिया? भैणी काम लगवाया था परचूनी दुकान पे, छोड़ के भाज आया तू। बाबू, ओड़ै कुआं यो दे दे, कुआं यो दे दे, कुआं यो दे दे, पाणी पीण की फुर्सत कोनी मिला थी। अपणा पे को काम होया ना। तो काम नुए कोनी होंदा भाई, मेहनत करणी पड़े है अर जिब जाके पीसा दिखे है। 10 घंटे काम करान बाबू, 10 मिनट सिर्फ रोटियां की, वो भी भाजा दौड़ी में खावां हां। अर रुपये के 6000, के काम आओगे वह? बेटा, थोड़ा तो घणे होया करें। तन्ने बेरा तेरे पे कितनी जिम्मेदारी है। बेबे वा सुवासण हो रही है, तड़कै उसका ब्याह भी करणा है। बाबू, टेम सिर सारा सौदा हो जाएगा, ठीक सै? मन्ने भी दिखे बेबे सुवासण हो रही है, ब्याह करना है। तू ठाली हांडैगा तो कड़े तै रपिये आओगे? धक्का किसका करना पड़ जावे? मन्ने मनोज तै बात करी है, उस गेली ट्रांसपोर्ट में चला जाइए। बाबू, ट्रांसपोर्ट में को जाया जाओ ना, और इतने भारी भारी सामान ठाणे पड़े हैं कि दब के मर गया तो जय राम जी की। वो नू कहता कागजां का काम सै, बिल्टी काटणी उड़ै जाके ट्रकां की। चल ठीक सै तो, पर तनख्वाह कम तै कम 30-35 हजार होणी चाहिए। शुरू में इतना मैनेजर बना दे, मेरे घर की ट्रांसपोर्ट है, अगले तै बात करी है, जो देंगे वो देवेंगे। वो ताऊ बेद्दा के दोनों छोरे, रामबीर और ओमबीर, शुरू में नू कहे 150 रुपया में लागे थे, अर उनके आज हजार हजार ट्राले चल रहे हैं। जिद के 150 रुपये बाबू, अर इब के 15,000 रुपया में काम कोनी चलदा। तो भाई तन्ने 10,000 रुपये देगा और खाणा पीणा रहणा सारी चीज फ्री। कोना बाबू, सोचूंगा, असल में याड़े देख लूंगा कोई काम है, ढूंढ भी क्यों छोड़ के जाऊं। अरे बढ़ोतरी तो कोनी इस काम में, साबा दिन दुकानां पर पड़ा रहिए। क्यूकर बैठ गया भाई तू उमण दुमण होकर? रोटी खा ली? खा ली माँ। फिर रोटी खा ली तो चल्या जा कॉलेज में, आड़े क्यां की बाट देखेगी, ताली आऊंगी। कॉलेज घर का मेरा माँ, किमे पीसे दे दे। काल तो दिए थे 200 रुपये तेरे ते। उन 200 में तो ना 150 रुपये तो फाइन लग गया माँ, और 50 रुपये आण जाण का भाड़ा लग गया, बच्या के? तेरे रोज ए फाइन लाग्या रह सै के? तो एक एक हफ्ता घर ना रखोगे, बाड़ी की खोदी करवाओगे तो फाइन ही लगेगा। फिर बाड़ी खोदी तो करनी पड़ेगी भाई, कौन करेगा, तेरा बाप है? तो खोदी करनी पड़ेगी तो माँ फाइन भी देना पड़ेगा। ये रोज के डोंडरे बंद कर दे और नीत करके पढ़ ले, ना तेरा दे के घेटे में गूठा और ला दूंगी कूण तो मैं पढ़ने जाऊँ और किमे हांडण जाऊँ? काम सरे पीसे मांगू हूँ। बेकाम ना भी ना देंदी तो मैं रपिये तने। तू तो न्यू सोचा मन्ने घणे घणे रपिये दे रहा, आवारागर्दी में हांड हांड के कर दूं खराब। आज ती करी है माँ आवारागर्दी में खराब? किते सुना जिक्रा? ना सुणै तो सुणा देगा तू, तेरे लखण तो इसे हो रहे हैं इब। बेरा ना किसकी पैड़ पकड़ रहा है। ए माँ, तू पीसे देंदी हो दे दे। मेरे पे कोन्या, तेरे भाई पे ले जा, दे देगा वो, वो ले रहा पीसे। भाई नू कह माँ पे ले ले, माँ नू कह भाई पे ले ले। ओ घर सै के बैंक सै हो? मेरे सिर में दर्द ना करा, मेरी आसंग कोन्या। ठीक सै, इब रोज मेरे पे कोन्या आड़ा बैंक भर रखे तेरे बाप ने। आप तो चालेगा, थमने छोड़ गया मेरी छाती पे खून पीण ने। तो घणे कोन मांगता, 500 रुपये दे दे। ल्याऊं हूँ इब कटोरा लेके मांग के ना तेरे खातर। तू तो माँ उल्टी बात करी जा सारी। अर ना कोई सुसरा मन्ने धरदा हो तो गहना धरया, नरे रुपये ल्याओगा, किमे तो देंगे तन्ने घणे ना तो। माँ, तन्ने कौन गहना धरा था? एक ने रिस्क लिया था, वो जा लिया। बकवाद करवा लो कितनी है, कर लेगा काम, कर देणा सरोवस इसका। खड़ा हो ले, चाल जा, जा, टाइम हो रहा है तेरा। तो जाऊं हूँ। माणसां में भर्ती हो जा, खा ले कमा के। ए, ना बैंक का खाता खुलवा दिया मेरा, 10 दिन हो गए कहंदे। मेरी गेला माथा ना मारे, मन्ने जा लेण दे, वार हो है, मेरी बाट देखण लाग रही है वे। बाट तेरी देखी जांगी, जो घर के काम वो करे नी, अर मेरा तो कदे करना है कोनी एक भी। क्यों करूं मैं तेरे काम? मेरे लिख रखा है के तू? बाबू ने कह दे, बाबू करवा देगा। अपने काम खुद करना सीख। पां ए तो कोने, हाथ तो दिए भगवान ने। बाबू कह दे बेबे करेगी, बेबे कह दे बाबू करेगा। मैं जब घर ते बाहर जाती हूँ ना, जब मन्ने मत रोक्या करना, मेरा आग लागे है। जा भीतर में ले चल। ए, क्या लड़ो हो? बाबू ने कह दे, मन्ने जाती ने नहीं टोकेगा। क्या टोका है? अपशगुनी सा, जब ये बीच में आके नू कुंडली मार दे है। बाबू, मैं नू कहूँ चल खाता खुलवा दे बैंक में, खुलवांदी कोनी। तू मैनेजर लग रहा थी, तनख्वाह होगी। बाबू, जरूरी हुआ है, के बेरा के स्कीम आ जावे, फिर खड़े पां खुलवाना पड़े। हाँ, वो स्कीम इससे दोहराओगे, ये रुपये करवाओगा सारे अपने। ए, इसने मेरा जी खा रखा है, यो खाता है खुलवा दे एक बार। बाबू, मन्ने टाइम कोन्या, इसने नू कह दिया तो यो चला जाएगा ना, इतने इसके लफंडर दोस्त हांडे हैं, कोई से ने भी पकड़ ले जाएगा। अरे सुन, नए कुर्ते दुआ लिया, एक भी कोनी रह रहा, सारे पाट रहे हैं बाबू। बकवास मत करे, मेरे धोरे टाइम कोना तेरे कुर्त्या खातर। बिला हर दूसरे दिन बाबू कुर्ते दुआ ला, कुर्ते दुआ ला, या शर्ट एक महीने पहले दुआ के ले आई। रहन दे, 2 साल हो गए इसने पहरदी रहे। के बरात में चढ़ेगा तू? बरात की छोड़ बाबू, मैं इसने भी ना लेके जाऊं, मन्ने तो शर्म आवे इसने लेके जाती आणा। बालक सा हांडेगा मेरी गेला पकड़े आंगली। देख बाबू, नू कह शर्म आवे है। अरे इसका भाई को बूझेगा तो कह देगी, मेरा भाई आ रहा है गेली। अरे नू भी सोचे बाबू, कदे को मेरी सहेली पसंद आ जावे, जात कोनी ले जांदी। मैं बाबू इसका ऐसे चाटे मारूंगी, वो बाहर की नाली बिना कहे साफ करे आओगा। ओ भाई, तू घर नै ठीक सै, कित्ते कोन जाणा। ठीक सै बाबू, इसकी उम्र ना भरी जावे। देख। भीतर मुड़, मुड़ भीतर। जाओ बाबू, सै, क्या धमका है? मेरे गेली चाल पड़ी है तू। बांध दे डांगरां की तो। पाणी प्या का ही है? प्या है। ठीक सै तो रोटी बना ले। माँ, एक बात बता मन्ने, वो घणा खुला छांड छोड़ रख्या है के? के हो गया? दो रोटी आप ही घाल सको थे, मेरे सर पर चढ़ के आया है। बेबे, यो कोनी माणस होवे, बावली बूच हो ली है यो। जिसे बालकां में बैठा है ना, उसे ही बात करे सै। अर इसती सौ बै नाट रख्या भाई, तू या गलत संगत में ना बैठा करे, तेरी जबान टूट गई। तो जबान टूट गई तो घर के ऊपर थोड़ी ना चलाओगा माँ, बाहर के ऊपर चलाओ थोड़ा है, घर में तो शांति रहने दे कम तै कम। ए बेबे, यो भतेरा पढ़ लिया, तू एक काम कर, इसका रिश्ता करवा दे कितोड़े। माँ, नीटू खातर तो छोरी मन्ने देख राखी है, मेरे चाचा की सै। ना बेबे, तेरे चाचा आली छोरी की अर नीटू की जोट कोन्या बैठदी। क्यों, के कमी सै माँ? छोरी गुणवान है, संस्कार है, और आदमी ने चाहिए के? सारा परिवार नू सोचा करे, म्हारे गुणवान लड़की आवे। गुणवान तो सै, काली पड़ी सै वा। कड़ै इसकी उसकी जोट बैठावे है तू, और वो भी तन्ने बेरा सै, नखरे का भरया पड़या है यो, कोनी पसंद आओगी वा इसके। माँ, वा बात तो ठीक सै, रंग का के चाटांगे जब छोरी में संस्कार ना होंगे। कोई बात ना, उसका गेला ना करो रिश्ता छोरा का, तू कोई और देख ले। वो तो के कमी है इसमें, मैं तो न्यू सोचू हूँ, मेरे चालदे हाथ पां, इसने भी कर दूँ थारा बराबर का, लपेट का ने एक पासा हूँ। तो माँ, मेरी निगाह में तो कोई छोरी कोन्या, और इतना तो यो भी ना पढ़ रहा जिसे कलेक्टर बहू आ जाएगी। कलेक्टर बेशक ना हो बेबे, पर बहू ल्याऊंगी मेरा छोरा की जोट की, जिकर डिम्पल की ल्या रखी, ना वो उसने कहण जोगा और ना वा उसने कहण जोगी। ठीक सै माँ, फिर उम्र लिकड़े पाछे लक्ष्मी पीटते हांडियो। ए उम्र कड़े लिकड़ गई बे, यो तो मैं तगाजा कर रही हूँ, 20 साल का, 25 का सारा ही होया है यो। तो ढूंढो माँ, मिल जा तो मन्ने ही बता दियो। के बात, तू तेरे भाई के ल्याओगी? ले आऊंगी। ठीक सै बेबे, तन्ने तो कर दिए हाथ खड़े, मन्ने किते हाथ मारने पड़ेंगे हाथ पां। यो राम भी दिखै, इबकै बुआरा करण कोन दे भाई। ले हर जद्दे सिर पर चढ़ के खड़ा हो जा। ओ लाट साहब। हाँ भाई। कित चाल्या? कॉलेज में जाऊँ। कॉलेज में? एतवार नै कौन सा कॉलेज लागण लग गया? भाई, तू कदे पांचवीं तै आगै तो गया कोनी। प्रैक्टिकल सै आज मेरी। प्रैक्टिकल? मन्नै चरावै ना, सारा बेरा है मन्नै। के बेरा है? के बात? मैं कॉलेज में ना गया तो उसके रूल का कोन बेरा? बेरा है तो बताइए, कौन कौन से रूल हो हैं? पहला रूल तो यो है कि फालतू के बालकां में नहीं बैठना चाहिए, और दूसरा, तन्नै बेरा है, पढ़ाई पर तू जमा ध्यान कोन दे रहा, तो उस पर दे ले। और बात सुन ले, जब फेल हो गया ना, तो तेरे हाड ऐसे छांगूंगा, तेरै समझ में नहीं आओगी। भाई, एक बात बता, मैं घर तै कॉलेज और कॉलेज तै घर। वा तो तेरी बात मान ली, अक तू घर तै कॉलेज और कॉलेज तै घर जा है, लेकिन तन्नै ही बेरा तू के करण लाग रहा है, किन किन टाबरां में बैठा है। तो भाई, शाम लग पढ़ूँ हूँ मैं, अर एक आधी बार घूमण चल्या जा तो क्या हर्ज सै? घूमण चल्या जाया कर, मैं तो नाटदा कोनी, लेकिन डिफाल्टर बालकां में बैठने की किसने कही है? डिफाल्टर में कित बैठूं भाई? रहण दे, तेरी सारी खबर आवै मेरे धोरै। अर बात सुन ले, मन्नै तेरे रिश्ते की बात चला रखी है, आराम तै अपना ध्यान दे ले, नहीं दे ले, खुड्डां में रुलदा हांडेगा मेरे की ढाल। ठीक सै। तावली जाया, तावली आ जी। के बात है यार काजल, मैं पिछले एक महीना देखण लाग रहा हूँ, ना तो तू मेरे तै ढंग तै बात करदी, ना फोन करदी और ना मैसेज करदी। इसी कोई बात तो है नहीं जो तेरे दिमाग में आ रही है। बात सिंपल सी है, मन्नै मेरी पढ़ाई पे ध्यान दे रखा है। तो मैं के नाटू हूँ, पढ़ी जा, लेकिन मेरे तै बात भी करी जा। तन्नै बेरा ना, मैं तेरे बिना ना रह सकदा। हाँ तो करण लाग रही है बात, नू तो कोन्या ना कती बात ना करती। देख, तन्नै आच्छी तरियां बेरा है, ये मेरे पेपर आण हो रहे हैं, तो मन्नै बस नू चाहिए, मेरे पेपरां में मेरी फर्स्ट पोजीशन आवे। और जै मेरी फर्स्ट पोजीशन आ गई ना, तो मैं बाबू ने उस खुशी में अपनी भी खुशी सुना सकूँ हूँ। और फिर के बेरा मान जा। और जै तेरी फर्स्ट पोजीशन ना आई, तो के समझूं मैं? हर बार नेगेटिव सोचेगा यो आदमी। आवेगी, क्यों ना आवेगी? मैं इतनी मेहनत करण लाग रही। देख, मन्नै सबतै प्यारा दुनिया में मेरा बाबू है और उसके बाद तू है। तो मन्नै मेरे बाबू तै बोलना चालना, तेरे तै बोलना चालना, खाणा पीणा, बाहर आणा जाणा, सब कुछ त्याग रखा है। किस चीज खातर? सिर्फ पढ़ाई खातर। और जब मैंने पढ़ाई पे इतना ध्यान दे रखा है, तो मेरी फर्स्ट पोजीशन आवेगी। देख काजल, इन सारी बातां का मन्नै कोन बेरा, मन्नै एक बात का बेरा है, मैं ब्याह करूंगा ना तो तेरे तै करूंगा, और तू चाहे फर्स्ट आ चाहे ना आ, इस चीज तै मन्नै कोई मतलब कोनी। सबर का फल मीठा होया करे, सुनी है ना या बात, तो सबर करके भी देख। ठीक सै, मन्नै तो 2 साल तै सबर करे राख्या हूँ, अर सिर्फ तेरी कारण डट रहा हूँ, ना तो मैं रिश्ता लेके थारे घरां जा ल्यूँ, अर तन्नै बेरा ना। अर फिर मेरे बाबू की लात खाता खाता उल्टा भी आ ले है, यो भी बेरा मन्नै। कोई दिक्कत कोनी, तेरे बाबू की लात खा ल्यूँगा मैं तेरी खातर, इस बात का मन्नै डर कोनी। फिर लात खाणी है कोन्या, जब मैं मेहनत करण लाग रही और मैं पास होकर दिखाऊंगी, फर्स्ट पोजीशन ल्या के दिखाऊंगी और सारे गांव में धूम धड़ाके तै ल्यावेंगे मन्नै, नू देखिए तू। ठीक सै, तो या ही बात सै ना। हाँ। तो मैं भी तेरे धोरै फोन कोनी करूँ, और तू फर्स्ट आ जाइए, कदे फर्स्ट ना आवै ना, और फर्स्ट आया पाछै ब्याह की बात नहीं करी ना, तो नू सोच लिए, 2 घंटे भीतर तेरे बाबू धोरै जा ल्यूँगा। ठीक है, उन 2 घंटे तै पहला ये बात करके ना और हाँ भरवा लूंगी मैं। ठीक सै, तो आजा, चलांगे। राममल ने भेजे? हाँ जी, छोरा बता थारे। सै जी, बता माँ। कौन सा गाम तै आए हो जी? हम तो जी अलवास तै आए हाँ। अच्छा। के काम करया करै जी छोरा? छोरा तो जी पढ़ै है भाई। और जमीन जायदाद? जमीन जी 6 किल्ले हों। फिर नौकरी नाकरी के फार्म कोनी भरता जी? फार्म तो भरा है जी, लेकिन वही बात सै, पहले पढ़ाई पूरी करवा द्यां अर कोर्स। अर नौकरी भी कर्मा की है बेटा, तन्नै बेरा सै मेहनत तो करने लाग रहा हाँ। नू है जी, जमीन अच्छी है, दिक्कत भी कोनी ना लागेगा तो। जमीन तो बतेरी है जी, कोई बोणिया खाणिया होगा तो। दोए तो भाई सैं ये, ना इनका बाणे। बाबू, घर बार तो पसंद आ गया, जमीन भी ठीक सै, पर एक बार छोरा नै और देख ल्यो। हाँ, छोरा नै बुला देंगे, आड़ै हिसाब तो थारे कर्मा का। बुला दे जी। नीटू। हाँ भाई। यो। राम राम बेटा। यो है जी छोरा, देख लियो। कौन सी में पढ़्या करे बेटा? बेटा, कौन सी क्लास में पढ़्या करे? बीए सेकंड ईयर में पढ़े हैं। फार्म क्या क्या के भर रखे जी? क्लर्क अर पुलिस का भर रखे है जी, और पुलिस वाला की लिस्ट लागणी रह रही है, सारा काम हो रहा है। छोरा हमारा पसंद है जी, एक दिन टेम काढ़ के थम भी छोरी देख आइयो। ठीक सै जी, जरूर आवांगे। न्यू है जी, बिना माँ की बेटी है, जब हमारी छोरी थारा पसंद आ जा है और थारा घर की बहू बन जा है, कोई गलती कर दे तो माफ कर दियो उसने। जा बेटा, तेरी भाभी ने कह दे, चाय बना देगी। दुखी की बात तो इसी है जी, म्हारा बडली बहू आ रही है, आज तक हमने ए तरीके की नहीं कही है, और भज भज काम करे है। देखो, विचार मिले की बात हो है बालक की। वो तो थारे विचार ही दिख गए थे जी, कितने सज्जन आदमी हो। हाँ, तो कहण लाग रे, उसने के दुखी रखेंगे? अरे ये भी बिना बाप के हैं, अर ये बालक भी जी बिना बाप के हैं। ठीक सै जी, फिर एतवार ना आ जावांगे हम छोरी ने देखण। बाबू, किमे मांग भी बूझ ले, कदे पाछे न्यू कह हमने यो चाहिए, यो चाहिए, पहले खोल करनी अच्छी हो है। भगवान की दया सब किमे हमारा है, हमने किमे कोनी चाहिए, उस बात की भड़क ना लो। हमने सुखी छोरी चाहिए, बस इसी हो, म्हारा आणिये जाणिये की इज्जत कर ले, और दो रोटी मने दे दे, अपना करो और खाओ। शिकायत का मौका कोनी दे जी। छोरी तो इतनी संस्कारी है हमारी, और पढ़ी लिखी है, के बेरा थारा घर ना आंदी नौकरी लाग जा। चलो, वो भगवान की मर्जी है, जब दोनों बालक लाग गए नौकरी, तो गंगा नहाए हो जावांगे। या तो सही, पग फेर होया करे जी। हाँ, या तो है ही जी। अरे लिया चा, जा रे तू खड़ा हो। सब दिन किताबां में बड़ी रह गई है। बाबू, पेपर तो मेरा हो लिया, पर मैं न्यू सोचूं हूँ, फड़ा फड़ा के नंबर, फड़ा फड़ा के नंबर, रिजल्ट के आओगा, के रहेगा, के नहीं रहेगा, तो वो देखूँ थी। जो तू करके आई है, वो ही रिजल्ट आओगा। नंबर तो काउंट करने चाहिए फिर। इबे किसका फोन आ गया? कविता का फोन आवे है, मेरा ना, बाद में बात कर लूँगी। चलो, कर लिए। एक बात कहनी थी। बोलो। मैं और संदीप तेरा रिश्ता कर आए। कर आए? हाँ, बहुत बढ़िया करा है। बाबू, इब तो मेरी पढ़ाई भी पूरी ना हुई है, और रिश्ता करण की सोचते तो भी मैं न्यू सोचूं है, अक चलो इब मेरे आगे बात धरी है, थम तो रिश्ता कर आए और करके आके मेरे ते बात बताने लग रहे हो। तो बेटी, तेरे ती के बतानी है, ब्याह तो करना ही है। फिर बाबू, जिंदगी तो मेरी है, ब्याह तो मन्ने करना है। मेरे ते कम ते कम एक बार पूछते तो, बेटी तेरा जी करे है कि ना करता इब ब्याह करण का। अच्छा, सारी उम्र मेरा ही सिर फोड़ेगी। बाबू, इसमें सिर फोड़न की कौन सी बात है? पर मन्ने बहुत बुरा लाग्या या बात सुन के, थमने मेरी राय लेने की भी कोशिश नहीं करी, के जरूरी ना समझते मेरी हाँ ने, ना ने, कुछ तो पूछते। ये तू टेंशन ना ले, जिस छोरे के लिए रिश्ता करया है ना, वो ही पढ़ाई करे है और बढ़िया किल्ले आओ है और इतना संस्कारी परिवार है, तू सारी उम्र ऐश करेगी। मन्ने ना करनी बाबू ऐश, मन्ने नौकरी लागना था, मेरे पैरों पे खड़ा होना था, उसके बाद ब्याह कर देते। और के मैं इतनी भारी हो रही हूँ थारे ऊपर? तो रिश्ता ए करया है, इब के ब्याह कर दिया? रिश्ता जुकर कर दिया, न्यू ब्याह कर दोगे? रिश्ता करण तै पहला मेरे तै पूछी थी? जो ब्याह करण तै पहला मेरे तै पूछोगे? घणी बड्डी होगी तू, ये बाप की बात भी कोन मानदी। हाँ, मैं गलत करूंगा तेरे खातर। गलत की बात कोन्या बाबू, पर मेरा जी कोन्या है ब्याह करने का, मन्ने नहीं करना। बढ़िया रिश्ते रोज रोज ना मिल्या करे, ठीक सै? फिर तो पैदा होते ही रिश्ता कर देते। तू ज्यादा बात ना मारे, और अपने सगी सहेली ने बता दिए। के बता दूं? तैयारी कर लेंगी ब्याह की। अक मेरे बाबू ने मेरी जिंदगी खराब कर दी। जितने बड़े बड़े मैं सपने लिया करती, वो सारे सपने चकनाचूर कर दिए। या बताऊं मेरी सहेलियां ने, अक नू कह के ना अपनी न्याड़ नीची करवाऊं, अक बेबे जिस चीज की मैं तैयारी करूं थी, जिस पेपर ने देण खातर मैं इतनी एक्साइटेड थी, इब वो दूं और चाहे ना दूं, एक ही बात। आगले नू कहा हम नौकरी लगा के छोड़ांगे। आगले तो शुरुआत में सब क्यां में कहा करें। याद है मन्ने मेरी माँ की सारी बात। मेरी माँ ने ब्याह कर लिया ही जब मेरी दादी सब क्यां में कहा करती, मास्टरनी लगवाऊंगी, फिर आए पाछे चूल्हे चौके के अलावा कुछ भी ना करण दिया। एक बात बता, तेरी माँ 8 सारी पढ़ रही थी, क्या की मास्टरनी लागेगी? उस टाइम पे 8-10 बहुत होया करती बाबू, प्राइमरी स्कूल में तो लागे जाती, और थम आगे पढ़ाते तो आगे भी पढ़ लेती। फिर मेरी दादी ने दादा ने पां लागण दिए उसके? खेती बाड़ी का थोड़ा काम था बेटी। तो फिर अगले के भी तो किल्ले बताओ हो थम, अगले का भी काम होगा खेती बाड़ी का तो। ईब कोन करदे कोई भी जमींदारा। सीरी करें उनका तो। कहण की बात सै ये, सीरी ने तो पट देणा ठा देंगे वे, जब उनके घर में एक नौकरानी जाती दिखेगी। कोई ना, तू पढ़ाई कर ले, तेरे खातर चा बना के ल्याऊं के? बस बाबू, पी रखी है मन्ने तो चा, रहने दे। के बात है काजल, क्यां तै मुंह सुझा रही है बेबे? मैं तो न्यू सोचा करती भाई, जै घर में मेरे अलावा मेरे बाबत कोई बात होवेगी ना, तो बाबू नै ही सही, तू तो मन्ने जरूर बताओगा, पर मैं आड़े बहुत गलत लिकड़ी। के हो गया? किमे बताओगी जब समझ में आओगी, तू तो घुमाण लाग रही है बातां ने बेबे। रह के गया, हो ए गया सब किमे जो होना था। तेरी तो आदत है ना, जावे कोनी। ठीक सै भाई, बढ़िया करया थमने, थम रिश्ता कर आए। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, जिस टाइम रिश्ता करके आए ना, उसे टाइम पाँच आदमियां गेला भेज देते मन्ने। के जरूरत थी घर आके मन्ने न्यू भी बताण की, अक तेरा ब्याह करांगे। बेबे, मन्ने कोनी बेरा था, अर मैं बाबू तै बूझूं था, कित चालै है, ना तू मेरे गेली हो ले, घणे रुक्के ना मारे। मैं तो उड़ै गया जब बेरा पाट्या, काजल का रिश्ता खातर आ रहे हैं। रहण दे ना भाई, क्यों चापलूसी मारण लाग रहा है? इन बातां ने भी दो दिन हो लिए, जै तन्ने बताणी होती तो उसे दिन बता देता तू मन्ने। क्यों मेरी जिंदगी खराब करण पे तुल रहे हो तुम सारे के सारे? जो मन्ने ना करना इबे ब्याह, तू बाबू ने समझा नहीं सकता के? बेबे, बाबू के आगे कुकर नाटूं मैं, ओड़ै तै कुकर उल्टा ले आऊं धक्के तै। सही कह है। काजल बेबे बढ़िया माणस है, अरे किसी प्रकार का दुख कोनी होगा। थम के उनके भीतर बड़ के देख्या एक घंटे में, बढ़िया माणस सै, खराब है? ये बाबू की बेइज्जती करवा दे, नाट जावां तो है। बाबू की बेइज्जती नहीं होनी चाहिए, बेशक जिंदगी खराब हो जाओ छोरी की, है ना? अच्छा, तन्ने अपने तै मतलब है, जद तड़के यो किमे सोच गया इस बात पे, फिर क्यां के सहारे लागेगी? अर जब मैं किमे सोच गई इस बात पे, फिर थम क्यां के सहारे लागोगे? ए बेबे, मेरे बस की बात कोनी, ठीक सै, ये जोड़े हाथ। तेरी नहीं मानूं तो मर गया, बाबू की नहीं मानूं तो मर गया, बीच बिचाले फंस गया मैं तो। ना तू क्यां ने किसे की माने, बीच बिचाले तो मैं फंस गई। अरे बेबे, किसकी बेटी घर ने रही है? एक दिन ना तो एक दिन जाणा ए सै, आज नहीं तो तड़के। तो वो तड़के तड़के क्यों नहीं आया? वो तड़का आज क्यों आ गया? आज नहीं जाणा ना मन्ने इस घर तै। इबे नहीं करवाणा मन्ने ब्याह। मन्ने 2 साल दे दो बस, मैं अपने पैरां पे खड़ी हो जाऊंगी, फिर ब्याह दियो मन्ने, मन्ने ना ब्याह करवाणा इबे। अरे बाबू ने कहण लागे थे लोग, भाई छोरी का रिश्ता कर दे, सुवासण होगी, सुवासण होगी। अच्छा, उन आदमियां के घरां रोटी खा के आऊं हूँ मैं? बाबू मुंह फोड़ के नू नहीं कह सकता अक मेरी छोरी है भाई, जब मेरा जी करेगा मैं जब ब्याहूंगा, मैं तो ना ब्याहता इबे। पर ना, बाबू के तो सीने में ठेस पहुंची है, अक सवासण छोरी घरां राख क्यूकर ली। अरे इतनी बड़ी बड़ी छोरी हैं आड़ै, पढ़ण लाग रही है, नौकरी लागण की तैयारी करण लाग रही है, उन्हें तो ना ब्याहते, के उनके घर क्यां ने कोई कुछ कहता ना होगा? इब के कितनी भट भट करी जा बेबे, इब तो यो ब्याह तेरा होवेगा, इब कोई फायदा कोनी बेबे, इब ब्याह की तैयारी कर ठीक सै, ये बहाने कोनी चालैं इबे। जब तो मेरे गेल लड़या करदी, मारया करदी मेरे, इब तन्ने भाई प्यारा लागण लग गया। आपकी भी गलती है, आपने म्हारे तै पहला बताई क्यों नहीं? बेटी, हमने कोनी बेरा था इस बात का कि एक दूसरे तै प्यार करें हैं। जब नू बेरा होंदा तो रिश्ता ही नहीं कर देंदे हमें। पूछनी चाहिए थी ना तुमने। ये हमारी गलती रहगी। हमने हमारी छोरी पर विश्वास था कि हमारी बात कोन टाले। इब थम नू बताओ, हम के मुंह लेके जावांगे गाम में? म्हारी नाक कटवा दी, सारे गाम में बेइज्जती होगी। तो बेटी, हमने के छोरी कोनी खोई म्हारी? तो छोरी खोई, पहले अपने बालकां तै पूछो ए कि तन्ने ब्याह करना कि ना करना, या कित और करना है, उड़ै करा द्यो ए। इब नू तो देखो आप, आपके कारण कई जिंदगी खराब हुई है, तीन तीन जिंदगी। हम के मुंह लेके जाएंगे? गुंजन, इनते कहने का कोई फायदा कोनी। चल। काजल, माफ कर दिए बेटी मन्ने। काजल।